ही एक मजलूम आए, जुल्म जो सतायल आए। ही त जख्मी आहे। मां हंधि विछायां त पोइ हिनखे संभालियो। मूसा हिन ते कंहिं एॾो ज़ुल्म कयो आहे। जाबिर सां गॾु रहीम यार खान भी ज़ालिम थी पियो आहे ऐं उन ई हिन वेचारे ते ज़ुल्म कयो आहे। पर शायदि उनखे ख़बर न आहे त मूसा जिते बि हूंदो आहे उते इंसाफ़ थींदो आहे, इंसाफ़। अरे कमदार घणनि जा घर बर्बाद किया थी। हाणे कुछ खुदा जो खौफ कर, खौफ। अरे अकुल को मखण त नाहे जो मानींदा मखे खाराई। अरे जमादार कंहिं जामा घर तबाह कया उहे त पाण तबाह थिया न। हां नालो रसखां जो मुंहिंजो छा हल मखण में वार पवई। अरे पठान या कॾहिं को कुड़मत शुरू कई थी। हाँ वो खाना खराब का बच्ची मकुरमत नथो कयास। पो तू इहो ॿुधाए तुंहिंजे कुले ते कुॾर छो आहे। वो कमदार तू पंहिंजे पीउ जो मूंखे कर्ज़ ॾींदी या न ॾींदी। अरे अकुल को मखण त नाहे जो मानींदा मखे खारे पर मां छो हुजे। पोइ पंहिंजे पीउ जी मूंखे ख़बर ॿुधाइस, मां हुन जी ख़बर खोटे हुन खां पैसा वसूल कंदी। हल हाणे हल ओदा ओ भाऊ जी दा हिन ॻोठ में अली रहंदो आहे न। छा तव्हां हुन जे घर जे बारे में मूंखे ॿुधाए सघो था? अदा अली सां त वॾो ज़ुल्म थी वियो आहे। छा छा थियो आहे अली सां? वॾेरे जी धीउ सां प्यार करण जी ग़लती करे वेठो। उहे अली किथे आहे? अली जी ख़बर पई आहे। अली मूसा वटि पनाह वरिती आहे ऐं उन जो प्यार वॾेरे वटि क़ैद आहे। अली सां त ॾाढो ज़ुल्म थी वियो आहे। एतिरो कुझु थियो आहे ऐं अली मूंखे ॿुधायो बि न आहे। मूसा छा तूं मूंखे सुञाणे थो? बस एतिरो त तूं मुंहिंजो महिमान आहीं। मूसा मां तुंहिंजो नंढपण जो दोस्त अली आहियां। अली तूं? अरे तूं त नंढपण में मोटू हूंदो आहीं। पर ख़ैर तो मूंखे अॼु कीअं सुञातो? सच पुछे त मां तुंहिंजी खुशबू साईं तोखे सुञातो हुयो। पर यकीन तॾहिं आयो जॾहिं तो इहो चयो त मूसा ख़ान जिते बि हूंदो आहे इंसाफ़ कंदो आहे। हाँ यार तूं सच पियो चईं। अली तोखे नंढपण जूं सभु ॻाल्हियूं यादि आहिनि? तुंहिंजी मोहबत कॾहिं थो विसारे सघां।
दिल चवे थी हाणे जो हाणे तोखे गोली हणी मारे छॾियां पर छा मार न मूंखे ख़ामोश छो आहीं जाबिर हिक ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ मुंहिंजे जिस्म में अली जी खुशबू आहे ऐं मुंहिंजे रत जे फुड़े फुड़े ते अली जी मोहबत आहे खामोश जे दिल जे हथां मजबूर न हुजां हां इते जो इते ज़मीन में पूरे छॾायां पर हिक ॻाल्हि यादि रख ज़रा जाबिर कॾहिं बि बंटवारे वारी शइ नाहे खाईंदो मां तोखां नफ़रत कंदी आहियां तूं मुंहिंजा गभा गभा करे छॾी न इन मां बि इहो ई आवाज़ ईंदो त ज़ारा अली जो प्यार मुंहिंजो नालो अब्दुल गफ़ार आहे ऐं मां तव्हांजे भरवारे कोठ जे वॾेरे जो पुटु आहियां मां हिते वेहणु न पर तव्हां खां हिकु सवाल पुछणु आयो आहियां कहिड़ो सवाल तव्हांजी मोहबत त सॼे ॻोठनि में मशहूरु आहे पोइ तव्हां कॾहिं खां ज़ालिम थिया आहियो तुंहिंजे चवण जो मक़सदु छा आहे मूं कोन सम्झो ॿिनि प्यार कंदड़नि खे धार कयो आहे तो ॿिनि प्यार कंदड़नि खे ज़ुल्म कयो आहे ॿिनि प्यार कंदड़नि जूं बददुआऊं खयूं आहिनि तो एक गरीब ज़ात मूं अमीर जी बराबरी कई आहे मूं हुनखे सबक़ सेखारियो आहे जे अल्लाह जे नज़र में सभु बराबरि आहिनि त तूं केरु थींदो आहे कंहिंखे घटि वधि सम्झण वारो रहीम यार ख़ान यादि कर अल्लाह जी दरबार में ज़ुल्म क़ाइमु आहे कदर क़ाइमु नाहे रहंदो अॼु मां ॾाढी ख़ुशि आहियां ज़ारा तुंहिंजी ख़ुशी में ई त मुंहिंजी ख़ुशी आहे जे न तूं उदास थी वेंदी आहीं त मां बि उदास थी वेंदो आहियां न अली उदास थियण असांजा दुश्मन असां त खिलंदा रहंदासीं ज़ारा कुर्बान वञा हिन तुंहिंजे खिलण तां अॼु ज़ारा त के कुर्ब जा गीत ॻाए